घोटकी में अवां खे ख़बर ॾींदा हलूं त घोटकी में पीपल्स पार्टी जे MNA चीफ सरदार मोहम्मद बख्श मेहर चयो आहे त आपाशे खाते जे समूरनि नंढनि मुलाज़िमनि जा मसला जल्द हल कया वेंदा। फौती ऐं रिटायर मुलाज़िमनि जी औलाद खे नौकरी ॾियणु पहिरीं तरजीह हूंदी, अहिड़ो इज़हार सरदार मोहम्मद बख्श मेहर इरीगेशन कॉलोनी में ऑल सिंध इरीगेशन ट्रेड यूनियन फेडरेशन जे बेड़ाके खे खिताब कंदे कयो। हिन चयो त डिप्लोमा होल्डर सब इंजीनियर लाइ बि चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सां ॻाल्हाईंदुसि ऐं बरसात खां पोइ जेके बि घोटकी ज़िले में आपाशे खातो मुतासिर थियो उन जी बहाली लाइ बि जल्द कमु शुरू कयो वेंदो। आपाशे खाते जे मुलाज़िमनि खे सिहत कार्ड बि ॾियारियो वेंदो। इन मौके ते ऑल सिंध इरीगेशन ट्रेड यूनियन फेडरेशन सिंध जे सदर मियां अब्दुल रहीम भारो ऐं जनरल सेक्रेटरी इकबाल अहमद लाड़क मुलाज़िमनि जे मसइलनि बाबति सरदार मोहम्मद बख्श मेहर खे आगाह कयो। इन मौके ते सरदार मोहम्मद बख्श मेहर इरीगेशन कॉलोनी लाइ ट्रांसफार्म ॾियण समेत समूरा मसला हल कराइण जी ख़ातिरी कराई। इन मौके ते डायरेक्टर सीडा साजिद अली भुट्टो, इंजीनियर आपाशी खुर्शीद खोखर, फजल हुसैन, इरफान रिंद, मोहम्मद इस्माइल, इदरीस मेहर, मियां माशूक, सलीम ऐं ॿिया मौजूद हुआ। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।